कैसन बाड़ा भैया लोग। वैसे बहुत खुश नजर आवता रहो। बाकी हम तो बहुत दुखी बानी यार, काहे से कि हम जाना से प्यार करत नहीं यार, वो हमरा के छोड़ के चल गए। ऐसन कहियो ना भइल रहला यार जैसन आज हो गई, कि ऐसन कहियो ना भइल रहला यार जैसन आज हो गई। उ जब से दिल में समाइल रहे तब लीवर किडनी फेफड़ा सब नाराज हो गई। अब का कहीं भैया, 1000 फेरा लगैनी ओकरा मुहाला के, फिर भी वो हमार ना भइल। कि 1000 फेरा लगैनी ओकरा मुहाला के, फिर भी वो हमार ना भइल। आ कौनो सरकारी नौकरी वाला आइल, सिर्फ 7 फेरा लगा के लेके चल गए। कि दूसरा के फेरा में हमके छोड़ल सहो, कि दूसरा के फेरा में हमके छोड़ल सहो। सनक तो सवा पागल समझ के दिलावा तोड़ल सहो, कि संत सवा पागल समझ के दिलावा तोड़ल सहो। वैसे हमारा दुख ये बात के नहीं खे कि उ केहू औरी के हो गई। हाँ, हमारा तो दुख ये बात के बा कि ओकर 4-4 गो लइका हो गइल सन, और हम अभी तकले पढ़ते बानी। हम अब अहिले ठीक से अपना पैर पर खड़ा ना भइनी, आ ओकर लइका अपना पैर पे दौड़हू लगल से यार। अब समझ में आ गइल कि लोग काहे कहता कि लड़की हर क्षेत्र में आगे बढ़ी सो। अरे बेरोजगार रहनी यार, यही से हमके छोड़ के सरकारी नौकरी वाला के संगे चल गए। वैसे एक बेरा जितना ओकर याद आवता उतना परीक्षा में सवाल के जवाब याद आई रही थी, तो हमरो लोगे आज सरकारी नौकरी रही थी यार। काजल, काजल नाम रहे यार, हमरा मुंह में करिखा पोत के चल गए। पता बा 4 साल हो गई, बाकी अभी तक ले हमरा के नहीं खे भुला पाइल। हाँ, हर रोज मैसेज करेले कि प्लीज अब हमरा पास मैसेज मत कर यार,